सावधान, हम एक साथ वंदे मातरम शुरू करेंगे। कुसुमिता ध्रुवदल शोभिनी सुहासिनी सुमधुर भाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्। इस्लामियाम दो এক ভাৰত মাতাৰ তলত আমি আই অসমীৰ বকুল সন্তান আমি সকলোৱে একত্ৰিত হৈ থাকিব লাগিব। আগলৈকে যাতে আমি এনেধৰণে একত্ৰিত হৈ থাকিব পাৰোঁ তাৰ প্ৰতি সকলোকে শুভেচ্ছা জনাই আমি আজি কাৰ্যসূচীৰ অন্তিম দফালৈ আগবাঢ়িছোঁ। प्रेम सावधान, हम एक साथ राष्ट्रीय गीत शुरू करेंगे। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। जिंदाबाद, गोविंद नारा, वंदे मातरम। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। আমাৰ জ্যেষ্ঠ কংগ্ৰেছী আমাৰ সবিতা বাইদেউ গোহাঁইনীক আমি নিমন্ত্ৰণ কৰি মাতি আনিছিলোঁ। তেখেতক এখন ফুলাম গামোচাৰে সম্বোধনা জনাবৰ কাৰণে আমি আমাৰ দলুহাট মণ্ডল কংগ্ৰেছৰ সভাপতি আমাৰ দয়াধান তাঁতী ডাঙৰীয়াক আমি অনুৰোধ জনাইছোঁ।